जोहार होरमा संगी बगारिन, घोखदन का होरमर दव कुनम रअदर होते। तो इन्ना ता वीडियो नू इसन्नी कुना मैसेज चिअना इदिम रहचा का जे जेएसएससी सीजीएल गही नया सिलेबस रई, अइय्या नमा गे लीला यानी कि नाटक बचना रई। तो अइय्या नू नाटक गही नामे मल टूड़का रई। तो नम्है नाटक इय्या बग्गे मल्ला, इन्दा नू नीम ई नाग गोटंग नाटक रई, चार गो जे नाटक रई, इदिन नीम बचो चोर होले एन घोखदन कि जे नम्है सिलेबस रई मला, आद कवर मनो कालो, ई चार गो नाटक बचो चोर होले। इदिम रई का एरा इसन लीला नाटक रई, पहला नू रई खल्ली अयंग, इदिन टूड़का रअदस इंद्रजीत उराँव 1978 ईस्वी चान नू, है मला। इद मीनी चिई कि खल्ली अयंग पुथी एका ईस्वी चान नू टूड़का रई, तो अबाकी नमा गे चिअना मनो का 1978, या तो फिर ने टूड़की रई, तो अबाकी इदिन अख़ना मनो का इंद्रजीत उराँवस टूड़का रअदस। अरा अन्नेम दूसरा नंबर नू नम्है रई अयंग जिया, इदिन टूड़कादस पीयूष लकड़ास, है मला। और ईद एका ईस्वी चान नू रई, तो ईद 1986 ईस्वी चान नू टूड़का रई। अन्नेम तीसरा नंबर नू रई कोड़ा राजी। कोड़ा राजी इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस बिमल कुमार टोप्पो, और इदिन टूड़कादस 2013 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर नू रई झरिया, ईद भी नम्है कुँड़ुख़ नाटक हिकी, जे कि इदिन टूड़कादस डॉक्टर नारायण भक्तस 2016 ईस्वी चान नू। तो बस नम्है इदिम नाग गोटंग जे हनी नाटक रई, आद नीम अगर एन घोखदन के इबड़ा हुरमिन नीम बचोर ले होर मला, होले जे सिलेबस नू नम्है रई, आद कंप्लीट मनो कालो, है मला। तो इदिन एन अक्कुन तिखड़ा के तेंगोन, मतलब बढ़िया से एन भी फेस टू फेस तेंगोन पहकेन, मगर मल सुविधा चलते एन डायरेक्ट एन्ने टूड़ार के उसके बाद वीडियो कमआ चेहरका रअदन। तो घोखदन का नीम जे ई नम्है लीला ऑप्शन रई, अइय्या जे नाटक बचना रई, अदिन ई जे नाग गोटंग जे नाटक रई, अदिन बचोर ले होर, होले निम्है जे सिलेबस रई आद नाटक गही जे आद रई, आद कंप्लीट मनो कालो। और एन्दराम भी एकासेम भी बअनर होले कमेंट ननके, अदिक रिप्लाई एन चिओन। और होरमारिन दव उल्ला, एन्दराम भी मेन्ना गुट्ठी रई होले कमेंट ननके।